कहता कि बाटे बड़ी हालत सवाल हो कौन खिचला के नतिया धइले तागाल हो कहता कि बाटे बड़ी हालत सवाल हो कौन खिचला के नतिया धइले तागाल हो कहता कि अगिला हो बेंच पर बैठी हो डर लगे होई जाई प्यार नाए सखी ना अब ना कोचिंग करे जाइबो बाट मस्टरवा छिना अरे नाए सखी ना अब ना कोचिंग करे जाइबो बाट मस्टरवा छिना। छोड़ी बतिया जानी जेल